बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। आज जे लेक्चर में असीं जेको आहे नाउन जे अक्यूज़ेटिव केस जे बारे में पढ़ंदासूं, यानी हालत जरी। जॾहिं भी जेको आहे जुमले में इस्म जेको आहे उहो कंहिं प्रीपोजिशन हरफ जर खां बाद में अचे थो त उन्ही जेको आहे नाउन के असां जेको आहे हरफ जर जो ऑब्जेक्ट चवंदा आहियूं। इन जे करे जेको आहे उन जेकी हालत हूंदी हालत जरी हूंदी। हाणे असां लिखियो आहे त अक्यूज़ेटिव केस चए थो a noun which comes after a preposition is said to be in the accusative case। चए थो जॾहिं भी जेको आहे को इस्म हरफ जर खां बाद में अचे थो त उन जी जेकी हालत हूंदी उहा हालत जरी गिणबी। चवण जो मक़सद इहो आहे त हमेशा जेको आहे जुमले में फ़ाइल फेल ऐं मफ़ूल जेको आहे हूंदो आहे। हमेशा जेको फ़ाइल आहे उहो फेल जो सब्जेक्ट हूंदो आहे ऐं जेको मफ़ूल आहे उहो वर्ब जो ऑब्जेक्ट हूंदो आहे। हाणे चवण जो मक़सद इहो आहे त जॾहिं वर्ब खां बाद में प्रीपोजिशन अचे थी ऐं प्रीपोजिशन खां बाद में जेकॾहिं असांजो नाउन अचे थो त असां उन जेको आहे नाउन खे वर्ब जो जेको आहे ऑब्जेक्ट न चवंदासीं, बल्कि असीं उन प्रीपोजिशन जंहिंखां बाद में उहो इस्तेमालु थियो आहे असां उनखे जेको आहे उन जो मफ़ूल चवंदासीं। ऐं इन जे करे उन जेको आहे नाउन जी जेकी हालत हूंदी उहा हालत जरी हूंदी, छाकाणि त उहो हालत जेको आहे हरफ जर खां बाद में इस्तेमालु थियो आहे ऐं उहो हरफ जर जो जेको आहे मफ़ूल आहे। इन जे करे उन जी जेकी हालत हूंदी हालत जरी हूंदी। अचो त पंहिंजे लेक्चर जी शुरूआत कयूं। असां पहिरियों जेको आहे मिसाल लिखियो आहे द बुक इज़ इन कपबोर्ड। त किताब जेको आहे उहो कबट में आहे। हाणे जेके असां जुमले खे जेको आहे ब्रेक कयूं था ॾिसूं था असांजो जेको बुक आहे इहो नाउन आहे ऐं जेको आहे हिते सब्जेक्ट तौरु इस्तेमालु थिए थो पियो। इन जे करे इहो असांजो फ़ाइल आहे ऐं इन जी हालत जेको आहे उहा फ़ाइल ई थींदी। उन खां पोइ इज़ जेको आहे हिते असांजो मेन वर्ब चई सघूं था, छाकाणि त इज़ जेको आहे हमेशह जेको आहे स्टेट ॿुधाईंदो आहे ऐं उन सां गॾु जेको आहे कंहिं ज़मान खे जेको आहे ठाहिण में या टू बी जो जेको आहे इहो फेल आहे जेको ज़मान ठाहिण में जेको आहे कमु अचे थो। लेकिन हिते जेको आहे इहो असांखे हेल्पिंग वर्ब न बल्कि मेन वर्ब चयो, छाकाणि त इन खां बाद में को असांजो मेन वर्ब कोन्हे आयो। इन जे करे असां जेको आहे इन खे मेन वर्ब चवंदासीं। अहिड़े तरीक़े सां इन खां बाद में असांजो हिते ॾिसो प्रीपोजिशन इन जेको असांजो प्रीपोजिशन आहे ऐं प्रीपोजिशन खां बाद में असांजो जेको आहे कपबोर्ड आहे इहो नाउन आहे ऐं हाणे जेको आहे इहो हिते जेको आहे इन वर्ब जो न बल्कि इन जेको आहे प्रीपोजिशन जो ऑब्जेक्ट तौरु जेको आहे कमु करे थो पियो। इन जे करे इहो माना हरफ जर जो जेको आहे ऑब्जेक्ट आहे। इन जे करे इन कपबोर्ड जेकी हालत थींदी वञी उहा हालत जरी, जंहिंखे असां अंग्रेज़ी में अक्यूज़ेटिव केस चवंदा आहियूं। माना हाणे इन कपबोर्ड आहे नाउन इहो ऑब्जेक्ट जो कमु करे थो पियो, लेकिन ऑब्जेक्ट इहो वर्ब जो न बल्कि हिन प्रीपोजिशन हरफ जर जो जेको आहे ऑब्जेक्ट आहे। इन जे करे इन जी जेकी हालत आहे उहा हालत जरी आहे। उन खां बाद में असांजो ॿियो जेको जुमिलो आहे उन में टॉय जेको आहे असांजो उहो नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे उहो सब्जेक्ट तौरु इस्तेमालु थियल आहे। इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी हालत फ़ाइल हूंदी। उन खां पोइ असांजो जेको आहे वर्ब आहे, छाकाणि इन खां बाद में को जेको असांजो मेन वर्ब कोन्हे। इन जे करे इहो इज़ असांजो जेको आहे उहो मेन वर्ब आहे। उन खां पोइ वरी असां ॿीहर ॾिसूं था असांजो हिते जेको आहे प्रीपोजिशन इस्तेमालु थियो आहे। प्रीपोजिशन हमेशा पाण खां बाद में जेको आहे नाउन या प्रोनाउन खणंदो आहे। उन नाउन या प्रोनाउन जेकी हालत हूंदी आहे उहा हालत फ़ाइल हूंदी आहे। इन जे करे चवंदा जेकॾहिं हरफ जर खां बाद में जेकॾहिं को नाउन अचे थो त उन जी जेकी हालत हूंदी उहा हालत जरी हूंदी। इन जे करे असांजो जेको टेबल आहे असांजो नाउन आहे ऐं इन जुमले में जेको आहे उहो प्रीपोजिशन जो ऑब्जेक्ट आहे, हरफ जर जो ऑब्जेक्ट आहे। इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी उहा हालत जरी हूंदी आहे, जंहिंखे असां अक्यूज़ेटिव केस चऊं था, उहा इन जी हालत हूंदी। उन खां बाद में असांजो टियों नंबर जुमिलो आहे जंहिंमें आमद जेको असांजो नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे उहो सब्जेक्ट जो कमु करे थो पियो, यानी फ़ाइल आहे। इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी उहा फ़ाइल हूंदी। उन खां पोइ असांजो मेन वर्ब आहे राइट्स ऐं राइट्स खां पोइ असांजो प्रीपोजिशन आहे विथ ऐं विथ खां बाद में असांजो जेको नाउन आहे चार जेको असांजो नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे प्रीपोजिशन जो ऑब्जेक्ट तौरु इस्तेमालु प्रीपोजिशन जे ऑब्जेक्ट तौरु जेको आहे कमु करे थो पियो। इन जे करे इहो हरफ जर जो जेको आहे मफ़ूल आहे। इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी उहा हालत जरी हूंदी। उन खां बाद में असांजो आहे चौथों नंबर जुमिलो जंहिंमें हसन जेको आहे असांजो सब्जेक्ट आहे नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे सब्जेक्ट जो कमु करे थो पियो, फ़ाइल जो कमु करे थो पियो। इन जे करे इन जी हालत जेको आहे उहा हालत फ़ाइल। उन खां पोइ गोज़ जेको आहे असांजो वर्ब आहे ऐं टू जेको आहे असांजो प्रीपोजिशन आहे ऐं प्रीपोजिशन खां बाद में असांजो स्कूल जेको आहे नाउन आहे जेको हिते जुमले में प्रीपोजिशन जे ऑब्जेक्ट तौरु कमु करे थो पियो। हरफ जर जो जेको आहे इहो मफ़ूल आहे। इन जे करे इन जी जेकी हालत थींदी वञी उहा बि हालत जरी थींदी वञी। उन खां बाद में आहे अली। अली असांजो जेको आहे नाउन आहे। जुमले में जेको आहे असांजो
सब्जेक्ट जो कम करे तो पियो इन जे करे इहो असांजो नॉमिनेटिव केस या सब्जेक्टिव केस आहे ऐं जी हालत आहे उहा हालत फ़इली आहे। उन खां पोइ सिर्फ़ जेको आहे असांजो वर्ब आहे ऐं उन खां बाद में जेको आहे बिफोर असांजो प्रीपोजिशन आहे। प्रीपोजिशन खां बाद में असांजो हसन जेको आहे उहो नाउन आहे ऐं हिते जेको आहे उहो प्रीपोजिशन जे ऑब्जेक्ट तौर जेको आहे कम करे रहियो आहे। जॾहिं बि जेको आहे हरफ जर खां बाद में को नाउन ईंदो त नाउन जेकी हालत हूंदी उहा हालत जरी हूंदी। हाणे अॼु जे लेक्चर में असां जेको आहे अक्यूज़ेटिव केस जे बारे में पढ़ो। अक्यूज़ेटिव केस जेको आहे हमेशा प्रीपोजिशन का बाद में जेको भी नाउन होंदो है उन नाउन जो जेको केस गणबो अक्यूज़ेटिव केस गणबो त असां उनके चई सघूं था त जेको भी नाउन हरफ जर का बाद में ईंदो उन जेकी हालत गणबी असां उनके सिंधी में हालत जरी चवंदासीं ऐं अंग्रेजी में असां उनके अक्यूज़ेटिव केस चवंदासीं। हमेशा जेको आहे जुमले में जेको आहे वर्ब खां पहिरें जेको इस्तेमाल थिए थो पियो उनके असां फ़ाइल चवंदा आहियूं ऐं वर्ब खां बाद में जेको इस्तेमाल थिए थो पियो असां उनके मफ़ूल चऊं था पिया। अड़े तरीके से प्रीपोजिशन का बाद में जो लफ्ज़ नाउन जो इस्तेमाल थे तो उनके अस प्रीपोजिशन जो मफूल यानी उनके प्रीपोजिशन जो अस ऑब्जेक्ट चवंदा आहियूं लेकिन उनकी जी हालत होंगी है उन हालत के जो अस हालत जरी चवंदा आहियूं जेके तो वह हरफ जर का जो बाद में इस्तेमाल किया इनके उनकी हालत जो हालत जरी है। जेके तव्हांखे असांजो अॼु जो लेक्चर पसंद आयो हुजे तो उनके लाइक कयो शेयर कयो ऐं असांजे चैनल यूट्यूब चैनल AWK अकेडमी के सब्सक्राइब कयो। महिरबानी।